कहाँ गन्ना टोरे जा रही? बाई दान करे। वहाँ ले। बासी रांधा। बासी नहीं, भात रांधे। बड़े डौकी काय करत हे? लेटरिन साफ करत हे काय? भूख लगत हे नहीं तोला? बहुत। बहुत भूख लगत संगवारी हो। और हेलो संगवारी हो, हमर दुर्गा भगत ऑफिशियल यूट्यूब चैनल में आप मन ला स्वागत हे। और संगवारी हो, अभी बजत हे सुबह के 7:30 और अभी हमन पियत हन संगवारी हो चाहा। और मौसम तो काफी खराब हे, देख सकत हो कुहड़ी छाए हे अब्बड़। और ये दे हमर उस्मिता चाहा पियत हे। और यहाँ दे हमर छोटे बैठे हे, छोटे डौकी। और ये दे कुसुम, ये भी चाय पियत हे और आगी तापत हे संगवारी हो। और भट्ठा के कैसा लागत हे? कैसे लागे? मजा आथे? मजा आथे कि सजा आथे, बता ना। सजा है, सजा। सजा है ना। तो संगवारी हो, मतलब यहाँ आके मतलब बहुत ही जंजाल हो गए हे, है कि नहीं? मतलब ठंडा के सेती भाई, है कि नहीं? ठंडा में ठंडा के सेती, गर्मी में गर्मी और के सेती। गर्मी के सेती। और देख सकत हो, मतलब इतना कोहरा है और हमन ला जाना है ईंट बनाए बर, है कि नहीं? और ये हमर लइका तो का बताए, हमर लइका मन भारी चिल्लात हे। धर, चाहा धर। हाँ, और चुपचाप रहबे, हैं? जा खेलबे जा। और कच्चा लकड़ी एते दे, हमर लइका मन धरात हे। का कहते, पाल ला, करिया वाला पाल ला, वहा दे हावे। वही ला जला जला तापत हन संगवारी हो, है कि नहीं? हाँ। तभी जाके दे बरथे, और लकड़ी तो कच्चा है, लकड़ी घलो नहीं है ज्यादा भट्ठा में, है कि नहीं? हाँ। और हमर छत्तीसगढ़ उड़ीसा में बढ़िया है ना? हाँ। मतलब सुबह सुबह धूप देखो, भलके ठंडा लाही थोड़ा से, और ओकर बाद मतलब धूप निकल जाही, अच्छा लागी, है कि नहीं? हाँ। और यहाँ तो ऐसे नहीं है संगवारी हो, बस सुत के उठबे और ये दे ऐसे देखबे कोहरा मला, है कि नहीं? और वहाँ दे हमर बड़े डौकी काय करत हे, लेटरिन साफ करत हे काय? वहाँ दे लइका हागे, वहाँ कर खड़ा है। अभी खाना वाना बनात हे संगवारी हो, अभी अंडा मढ़ा हे वहाँ दे। और अभी हमला जाना है ईंट बनाए बर, है कि नहीं? तो जाबो माटी निकाले बर। एक ठो लड्डू बना के दूंगा ना। ये देख, काय लड्डू बना के देथे, काय लड्डू बना के देथे? तो अभी हमन माटी निकाले जाबो संगवारी हो, इतना ठंडा में, है कि नहीं? हाँ। तो अभी चाय पी लेथों, थोड़ा से बचे हे। और हमर लइका मन तो बहुत परेशान करथे, का होगे? फिर चाह मांगत हे, काय संगवारी हो दे, धर, कतक चाह पीही तो। तो अभी चाय वाय पी के जथन ना। संगवारी हो, हमन आ गे हन माटी निकाले बर। और ये दे हमर माटी, ये वाला ला बनाबो संगवारी हो ईटा, एकरा अभी पलटी करबो। और यहाँ दे अतका ईटा हे संगवारी हो, एला पलटी करे हन सुखाही कहिके, काबर कि मतलब धूप नहीं निकले तो मतलब सुखाए नहीं, ओकर सेती। और एकरा भी पलटी करबो और ये तरफ बनाबो संगवारी हो। और ये पाइप ला हटाए लागही, अभी माटी वाटी पलटी करके हटाबो पाइप ला। तो अभी पलटी करथन। तो संगवारी हो, हमन ह माटी निकाल डारे हन संगवारी हो, सब माटी ला। और इधर देख सकत हो, पानी देथे संगवारी हो, कड़ा हो गए हे, है कि नहीं? मतलब एकरा पहली बार फिजाए हन संगवारी हो, ओकर सेती मतलब नीचे दहा मतलब बैठ गे रहिस हे, है कि नहीं? टाइट हो गए रहिस हे संगवारी हो, तो मतलब पानी देथे ताकि थोड़ा अच्छा होही कि नहीं। तो अभी काटे बर मतलब आसान होही संगवारी हो, मतलब टाइट हो गए हे। और वो तरफ तो मतलब भिगोत रहे हन, और ये तरफ मतलब पहली बार भिगोए हन तो मतलब टाइट हो गए रहिस हे। तो अभी तो मतलब माटी निकाल डारे हन, अभी जाबो खाए बर, है कि नहीं? और अभी दे गोड़ हाथ धोत हे, और ये दे हमर डबरा के पानी हे तो पूरा गंदगी दिखत हे, मतलब मताल दिखत हे, अच्छा नहीं दिखत संगवारी हो। और गोड़ होड़ धोथन, ओकर बाद खाए बर जथन, है कि नहीं? भूख लागत हे नहीं? लागत हे तो। तो अभी जाबो संगवारी हो खाए बर। तो संगवारी हो, ये दे हमर लइका मन खात हे खाना, और कैसे गुआ दे हे संगवारी हो, कौन गुआ चलो? तो संगवारी हो, ऐसे ही करथे हमर लइका मन, देख सकत हो भात ला गुआ दे हे नीचे दहा। और हमर बड़े डौकी काय करत हे? हो गई तैयारी, हो गई? हाँ। तो का का सब्जी? सरसों भाजी है। अबका सरसों भाजी? हाँ। तो सरसों भाजी रांधे हे संगवारी हो अबका, मतलब बढ़िया ही लागथे सरसों भाजी, है कि नहीं? हाँ। कभू कभू खाते तो रहथन हमन सरसों भाजी। हाँ। और यहाँ दे मोर बर मिर्चा तर के राखे संगवारी हो, सूखा मिर्च तेल में, काफी अच्छा लगथे, है कि नहीं? हाँ, कच्चा मिर्चा नहीं है तो। और कच्चा मिर्चा घलो नहीं है संगवारी हो, भुला गेन लकर धकर में, है कि नहीं? हाँ। और काय, पानी गरम करे? हाँ। तो पानी गरम करे संगवारी हो, मतलब हमन गरम पानी पीथन ठंडा में। हाँ। नहीं तो मतलब ठंडा में ठंडा पानी पीबो कि नहीं, मतलब सर्दी जल्दी हो जाही। सर्दी खांसी हो जाही, ऊपर से मतलब गरम पानी पीथन खा के। तो संगवारी हो, हमन खाना वाना खा ले हन संगवारी हो तन के, और अभी जात हन हमन ईटा बनाए, है कि नहीं? हाँ। और कितना खाना खाए आज? जतना पेट धरी उतना तो खाए का। मैं तो तन के खा लूँ। हमू खा लूँ। तो ईटा बनाए वाली संगवारी हो ओकर सेती। और वो दे हमर छोटे डौकी बटकी वटकी मांजत हे। और अभी से धूप वूप नहीं निकले संगवारी हो, देख सकत हो। कोहरा अभी से छा हे, है कि नहीं? कितना बजत हे अभी? अभी 10 ना, 10, 10:30, 10, कितना बजत हे? 10 बज के 1 मिनट होत हे संगवारी हो, और अभी से मतलब धूप खुले नहीं है, देख सकत हो। तो चल जाओ, चल, ईटा बनाई। संगवारी हो, ए दे अतना कन माटी बाँचे संगवारी हो, थोड़ा से 200 होही, 200 होही ना कि 300 होही? 200 होही ना? तो 200 होही संगवारी हो, 200-250 होही। और इधर देख सकत हो, अतना कन ईटा बनाए हन, बहुत अकन बना रहे हन आज। और संगवारी हो, काफी धूप हे दोस्त, संगवारी हो, देख सकत हो, हिंदी गोठिया डारथों संगवारी हो। यहाँ दे धूप हा, और बहुत ही तेज धूप हे। आज लगत हे छत्तीसगढ़ उड़ीसा में मतलब धूप होथे वैसे लगत हे नहीं। और हमर बड़े डौकी तो वहाँ दे कहाँ जा रहिस हे, गन्ना वन्ना पकड़े हे। वहाँ दे कतना लंबा गन्ना ल पकड़ ले हे। कहाँ गन्ना टोरे जा रही? बाई दान करे। तो वहाँ ले गन्ना धर के आए संगवारी हो दे। ये वाला गन्ना, और वहाँ दे लइका मन घलो झगड़ा होत हे ओती गन्ना वा। तो अभी ईटा बनात हन संगवारी, और रांधे जाबे का तो? बासी रांधा। बासी नहीं, भात रांधे। बासी सुबह सुबह खाथे, रात के ला बासी का तो नहीं जाना था कुछ नहीं। तो ये बासी रांधे जाहूँ कहा संगवारी हो, भात रांधे जा, भूख लागिस नहीं। माटी ला। हम दोनों के बनावत हन। अउ काय कहते हैं, चिकन बनावे, चिकन बिरयानी। आनबे जाना। आनबे ताले बनाहूँ जा। तो संगवारी हो, हमन बनात हन ईटा, अउ यहाँ दे गन्ना पकड़ के आ गए हमर लइका ह। तो संगवारी हो, ये दे हमर बड़े डौकी ह, अन्ना ला दे दे, ये दे आके करा खात हे गन्ना। और एती एक झन ओती भिड़ गे संगवारी हो खाए बर। और एती माटी माटी ल सब ला छोड़ दे हन। और मतलब मैं बैठा हूँ, एमन खात हे तो महूँ एक झन काय करूँ, कैसे कहा था? तो ओती वो खात हे और एती ये खात हे। वो भी खा के बैठ गए हैं। वो दे। कदे करा खा हूँ? वो दे खाए हस तो। वो एक दाना तो संगवारी हो, एक दाना थोड़ा से खा हूँ। त खाए तो हस ना। ये थोड़ा से ला नहीं कहा है ना उतना। एक कन लगा लुक कथे। तो उनसे कितना सारा खास गन्ना। और काम कितना जान करबो तो भगवान जाने। चलो जल्दी जल्दी खाओ। मैं काला हूँ। तो मैं भरो छाछा, तो मैं भरतो संगवारी हो। तो संगवारी हो, हमन माटी ला पूरा छिला डारे हन, देख सकत हो, पूरा खत्म हो गए। और इतना सारा ईंट बनिस संगवारी हो, और काफी भूख भी लगत हे। और एती हमर छोटे डौकी, और यहाँ दे अस्मिता हाथ वाथ धोत हे। भूख लगत हे नहीं तोला? बहुत। बहुत भूख लगत संगवारी हो, और 3 भी बजने वाला है, है कि नहीं? हाँ, पेट में तो चूहा कूदत हे। हाँ, और इतना सारा बनाए हन, 3 बज के संगवारी हो बनात ले, लेट में धरे नौकर सेती। 10, 10:30। 10:30 बजे संगवारी हो। तो अभी जाथन भात खाए बर। तो संगवारी हो, हमर नोनी रे खुश हो जात हे। का हो गे नोनी? हैं? खुश हो जात हे, अभी खेलत हे मन संगवारी हो। और ये दे सब कम्बल मला घाम करे सुखवाए हे, ठंडा ठंडा हो गे रहिस हे। और ये दे हमर बड़े डौकी कैसे करत हे? तो बहारत हे संगवारी हो। और हो गे, खाना रेडी हो गे? हाँ। पेट में चूहा घलो कूदत हे, छाए छाए, कुचिक कुचिक। तो वहाँ दे रेडी हो गे संगवारी हो। तो संगवारी हो, ये दे हमर खाना, हमर ये दे बड़े डौकी निकाल के दे दिसे। और आलू सब्जी, और ये एती हवे सरसों भाजी संगवारी हो। अभी खाना वाना खतम संगवारी हो, और काफ़ी भूख भी लगत हे, और अतना भूख लगत हे तो पूछो मत, मतलब 3:30 बज गए हे, और मतलब काम करत रहेन ओकर सेती मतलब अभी बहुत ही मतलब अल्हर लागत हे और मतलब भूख भी लागत हे। तो जल्दी जल्दी फटाफट खा लेथन संगवारी हो। संगवारी हो, ये हमर छोटे डौकी खात हे खाना, और देख सकत हो एक थारी रिहिस हे, अभी तो बाँचे हे। और ये दे हमर लइका मन बदमाश मन काय काय गिरात हे। तो काय कहते हैं, हमर छत्तीसगढ़िया मन तन के खाथे, नहीं का? कैसे कहते कि छत्तीसगढ़िया मन खाए बर हो जाथे। ये दे हमर लइका मन ला का हो गे रे? हैं? का हो गे? बहुत बदमाश लइका मन हे संगवारी हो, का ला बतान। जंजाल हे। अगर मम्मी ला भाग कहा थे। एक ठा बात पूछो, मतलब भूख लागत रहे ले गोठ नहीं निकले ना? भूख लागत रही त अल्लाह ले कहा के गोठ निकली। तो संगवारी हो, मतलब भूख लागत रहे ले, मतलब मुँह दाल बक्का नहीं निकले, है कि नहीं? जब तन के एक थारी खावे तब जाके गोठ निकलथे का। एनर्जी आथे तब। तो एनर्जी पावर। और संगवारी हो, वीडियो ला यही एंड करथन। वीडियो कैसे लगिस आप लोग कमेंट करके बताहू। और काफ़ी लंबा हो जाथे, ओकर सेती मतलब वीडियो ला एंड करत हन, है कि नहीं? हाँ। और देखे में घलो आप मतलब बोर लगही नहीं, बहुत टाइम ले मतलब लंबा ब्लॉग रही तो मतलब छोटे छोटे रहे ले ही अच्छा लगथे, हाँ। है कि नहीं? हाँ। तो ओकर सेती मतलब छोटे ब्लॉग मतलब 10 मिनट से 12 मिनट ऐसे आसपास में रही ब्लॉग, है कि नहीं? हाँ। और जल्दी से जल्दी 1000 सब्सक्राइब कर दो। सब्सक्राइब कर दो फटाफट, है कि नहीं? हाँ। और मतलब ज़्यादा नहीं है, 1000 होए बा, है कि नहीं? हाँ। तो 2-3 दिन में ही सब्सक्राइब कर दो संगवारी हो। और नेक्स्ट ब्लॉग मिलबो, तब तक के लिए बाय बाय।